चार। और बेटा वनिता पवरिया। अरे। एक बेटे हूँ कदी वैर नी करणो। बेटे हूँ हमेशा प्रेम राखणो। अरे। और बड़ो हो जावे बेटो। खमा। और संस्कारवान बेटो वे। हाँ। अन बाप रे पग री पगरखी बेटे रे पग में माप री ढूके, पछे बेटे ने हमजावण री कोशिश नहीं करणी। और वनिता। अरे। और वनिता के किने? लुगाई ने। लुगाई हूँ कदी वैर नी करणो। अन करजो ही मती हो, काम बेटो टेढ़ो है। हाँ, गड़बड़ है। क्योंकि और पवरिया, हाँ। पवरिया के मूर्ख आदमी ने। खमा। और मूर्ख आदमी हूँ कदी वैर नी करणो। अन मूर्ख आदमी वैर करो सीधो रे? नी रे महाराज। सीधो बात ये पड़ी। हाँ। अन का बेटो आगो ऊभो रे ने हाथ में भाटो लई। हाँ। क्योंकि ये तीन चार जना तो कदी हीधा हाले कोनी। कई ओंधो नाग अभागियो मदवो मायादार। दार। कई ओंधो नाग अभागियो मदवो मायादार। अरे। अरे ए इतरा सीधा हाले कोनी, भले हुनर करो हजार। ए कदी हीधा हाले कोनी। ओंधो आदमी हीधो हाले नी। क्यों नी हाले? दिखे कोनी। उने दिए कोनी। हाँ। और हाप वे वो कदी हीधो नी हाले। और रिपिया वे, घणी माया वे। हाँ। अन जको माया रे मो मद परो मदीजे। हाँ। माया रे नशे में। हाँ। वो ही कदी हीधो नी हाले। और एक दारूड़ियो वे वो ही कदी हीधो नी हाले। क्योंकि ना व्हील बैलेंस आउट होयोड़ो। हाँ। हैं, जणो महात्मा लिखे है। अरे। कि यूं तो हमेशा है, पवरिया के मूर्ख आदमी ने। खमा। और एक यज्ञ करावण वालो वे। हाँ। उणो कदी वैर नी करणो। जो मकान रो मोरत है। खमा। कोई मंदिर री प्रतिष्ठा है। अरे। उठे यज्ञ आचार्य आवे ने। हाँ। उणो कदी वैर नी करणो। ए हुआ किता? आठ। और एक राजा रो मंत्री वे। अरे। उणो कदी वैर नी करणो। पुराणी टेम राजाशाही राज हो। अरे। हमें तो ये देखो वार्ड रा वार्ड पंच वे। खमा। गांव रा सरपंच साहब। अरे। वे, और ए प्रधान है, एमएलए है, अरे। एमपी है, प्रधानमंत्री है, राष्ट्रपति है। खमा। जको रो खास आदमी वे ने। हाँ। पीओ। असिस्टेंट। उणो कदी वैर नी करणो। नी करणो, क्योंकि उणो वैर करणो बेटो नरेगा में कदी नाम अटकावणो वे तो अटकावण को दे। अरे। और महात्मा लिखे, ए हुआ किता? नौ। और 10वों वे विप्र। अरे। और विप्र के ब्राह्मण ने। खमा। और ब्राह्मणों कदी वैर नी करणो। अन आप इतिहास उठान देख लीजो। अरे। जठे जठे ब्राह्मणों वैर कियो। खमा। लगभग लगभग उवारी हार वी। हारी हुई। ब्राह्मण से वैर बलि पाताल सल्यो, ब्राह्मण 60,000 को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण शोक समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजारियो। अरे। अरे ब्राह्मण लात दी हरि उरु ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण से वैर मती करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। भगवान ने हार खाणी पड़े। अरे। और ब्राह्मण उपासक वे किणो? सरस्वती रो। विद्या री देवी है सरस्वती। अरे। और धन री देवी है लक्ष्मी। लक्ष्मी रे सरस्वती जी रे आपस में बणे कम? हाँ, हबाव को बैठे नी। हबाव बे को। हाँ। एक ब्राह्मण। अरे। पहला पुराने जमाने में पढ़ाई होती काशी में। अरे। और कोई बाणी भजन लिखता नी। खमा। हमें तो मन पड़े जो भजन गावे। हाँ, मन घड़त रा। पण है पहला भजन होतो वो ही काशी में टीका शुद्ध होतो। अरे। जो काशी में पढ़ाई होती, ब्राह्मण है, शब्द विद्या निधान हो। अरे। पाछो गामड़िया गाम में आयो। खमा। बैठो। अरे। इण के रे बैठा बैठा काई करो, कोई धंधो हरू करो। हाँ। ते जणो गाम में एक दवाखानो खोल दियो। अरे। बारे एक बोर्ड लगा दियो। हाँ। कि हर बीमारी रो इलाज 300 रुपया। हाँ। अगर इलाज नहीं वे, अरे। तो उण पेशेंट ने 1000 रुपया होमे देणा। उठे इलाज करावण बापजी कुण नी जावे? अरे। मेळो लागे। खमा। बीजो ही गाम में दवाखानो, उणे के रे, इणे केड़ा बामण आपणो शटर बंद कराया। अरे। अन उणे बीमारी रो तो कई ठा पड़े कोनी। आपे जाऊं 1000 रुपया तो लेन आऊं। अरे। ओ गयो, भीड़ में जान ऊभो रियो। खमा। उणी ब्राह्मणी नजर पड़ी। अरे। कि बोलो। हाँ। वो के सा कहूं बोलूं, हूं कई खाऊं नी। हाँ। तो मारी जीभ माथे खावा रो कोई टेस्ट आवे कोनी। ब्राह्मण है दवाखाने में बच्ची ने राखियोड़ी, ब्राह्मण उण बच्ची ने के बेटा जा तो 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। अरे। लान दो तीन बूंदों नाख इणी जीभ माथे। हाँ। वो बच्ची गई 33 नंबर अलमारी में, वो 22 नंबर शीशी लाई। अरे। दो एक बूंदों नाखी ने वो के उर्र, तो पेट्रोल है। खमा। कि कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरी जीभ रो टेस्ट आयो रो, लाव 300 रुपया। अरे। इण के 1000 रुपया लेवण आया, होमे 300 गमा दिया। गमा दिया। काले जाऊं 1000 रुपया लेने आऊं। और दूजे दिन ब्राह्मण ने दवाखाने गयो, ब्राह्मण के बोलो। अरे। कि हजूर काई बोलूं, मारी याददाश्त है नी वा खत्म। कमजोर होगी। मने कई याद रे नी। ब्राह्मण बच्ची ने के बेटा जा तो 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। अरे। लान दो तीन बूंदों नाख इणे बागे में। हाँ। वो के नाना, वा तो जीभ रे टेस्ट री दवा है। अरे। कि कोई बात नहीं, शुक्रगुजार, कालोनी बात, आपने आज ही याद आई री, आपरी याददाश्त आई री, लाव 300 रुपया। अरे। इण के रुपया 600 गमा दिया। हाँ। काले जाऊं 1000 रुपया लेने आऊं। तीजे दिन ब्राह्मण ने दवाखाने गयो, ब्राह्मण के बोलो। अरे। कि हजूर काई बोलूं, मारे आंखों कई दिखे कोनी। आंखों में आंधो हो गयो। अरे। ब्राह्मण के मारे दवाखाने में इण बीमारी रो कोई इलाज नी है। तो के लाओ 1000 रुपया। अरे। ब्राह्मण फट 100 रो नोट पकड़ायो। खमा। भाई 100 रो नोट लियोड़ो ने ऊभो। हाँ। कि ओ तो 1000 रो कोनी, ओ तो 100 रो नोट है। अरे। कि कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरी आंखों री जोत आई री, आपने लीवण लाग्यो। हाँ। लाव 300 रुपया। अरे। जणो कवि लिख्यो, ब्राह्मण से वैर बलि पाताल सल्यो, ब्राह्मण 60,000 को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण शोक समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजारियो। अरे। अरे ब्राह्मण लात दी हरि उरो ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण से वैर मती करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। हारियो। ए हुआ 10। अरे। और 11वों वे अपणो पाड़ोसी। हाँ। अपणे पाड़ोसी हूँ कदी वैर नी करणो। अने अपणे बूढ़ियों री कहवत है, अरे, कि पाड़ोसी वे परमेश्वर रे जोड़े। भगवान रे बराबर, पाड़ोसी हूँ कदी वैर नी करणो। और 12वों वे डॉक्टर। खमा। डॉक्टर हूँ कदी वैर नी करणो। डॉक्टर हूँ बापजी कणी वैर कियो? डॉक्टर कन जाओ ने जणो एकदम साइलेंट काढ़े ऊपर है चुपचाप। हाँ। डॉक्टर तीन चार प्रकार की दवाई लिखी। अरे। कि आ तने भूखे पेट लेणी, आ खाणो खान लेणी। डॉक्टर हूँ आपे सवाल जवाब थोड़ी करो। नी करो। डॉक्टर हूँ कदी वैर नी करणो। ए हुआ 12। अरे। और 13वों वे रसोई करण वाळो। अरे। रसोई करण वाळे हूँ कदी वैर नी करणो। रसोई करण वाळे हूँ वैर करो। खमा। एक जणे मैं पूछ्यो, कऊं करे? के बापजी रोटियों बाळे परी। अरे। का दाल में लूण हल्लो नोखे परो। अरे। मैं के कऊं दाल में लूण हल्लो नोखे ने कऊं रोटियों बाळे? अरे। बेटो खुणसी परी ऊंदरों की दवा परी बाळे तो हेंगों री कल्याण कर दे। खमा। जणो कवि लिख्यो, वैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि ज्ञान। ज्ञान। अरे बेटा वनिता पवरिया यज्ञ करावण हार। हार। यज्ञ करावण हार मंत्री राजा का होई। होई। अरे विप्र पड़ोसी वैद तपे आपके रसोई। रसोई। अरे गिरधर के कबीरा युगंते सली आई। खमा। इन तेरे तेरे से हंसते रहो बनी बनी के साईं। प्रेम तो सबों राखणो। अरे। नहीं बणे तो इन तेरे हूँ तो हमेशा प्रेम राखणो। जणो लिखे, बिना फर्जन कैसी मावड़ी, किस विध आवे पौना। पौना। अरे बाबो डूंगरपुरी बोलिया, संतों भाई सही कर लेणा। लिखियो महात्मा। अरे। के मूल कमल दल चारूं चौकी, गणपत आसन धरिया। धरिया। आसन पूर इड़क होय बैठा, जणो ध्यान धणी रा धरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। आदिकाल सूं नमण पद बड़ो। अरे। पण निमणो किने? खमा। इण संसार में हाँ। चार वेद, अरे। छह शास्त्र, खमा। 18 पुराण, हाँ। 108 उपनिषद। अरे। ए है सनातन धर्म रा वेद ग्रंथ है। खमा। सब उठान देख लीजो, सब जगह एक ही बात लिखी है कि इण संसार में भगवान है, हाँ, तो माँ और बाप है। माँ बाप ऊपर इण संसार में मोटो कोई भगवान नहीं है। इण वास्ते लिख्यो, पहली नमन है मात पिता ने, उतपत पालन करिया। अरे। और जुग जुग नमूं इण धरती माता ने, जिण पर पगला धरिया। धरिया। क्योंकि माँ बाप हूँ बढ़ इण संसार में मोटो कोई भगवान है नहीं। अन अगर माँ बाप रो कहणो नी करे, अरे। माँ बाप री आज्ञा रो पालन नी करे, खमा। अन माँ बाप कहीं थोरे कनूं धन नी मांगे। हाँ। एक बार आप माँ बाप हूँ वही दिन रो बात कर लो, हाँ, मुंडे। हंसन बोलो। इतरे हूँ राजी। हाँ। अन माँ बाप रो नी है तो अपणो कितो ही भेळो उठे बैठे, अपणो घनिष्ठ मित्र है। अरे। माँ बाप रो नी है तो अपणो कदी नी वे सके। और कवि लिख्यो भी है, दोड़े पुन री पाळ बोंदे पाप ने। पाप ने। अरे साळा निमित जिमाए वे धका दे बाप ने। अरे। करे नार री भीड़ गाळ दे बैन ने। अरे। अरे हाँ बाजिंदर वो नर जाए नार की ठौड़ नहीं उणने रेवण ने। माता हूँ बात करे मत तीनों पिता ने संतावे। अरे। अरे उण पापी रो पलो मत भेटो दुष्टी दोष लगावे। फिर कवि लिख्यो, अरे, के नमूं नमूं गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। अरे। अरे घणो नमूं इण सत री संगत में जिण में जाय हुदरिया। हुदरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। पछे गुरु महाराज ने वार वार नमस्कार है। और इण संसार में धरती माथे मिनख जन्म लेन गुरु नहीं किया जेड़े जन्म अधूरो है। अधूरो है। हाँ। और महापुरुष लिख्यो भी है। अरे। पछे इण सत्संग ने वार वार नमस्कार। हाँ। अरे कोई हाथ वाणियो जिमावणी वे नी। खमा। तो जिमावणी बड़ी दोरी है। दोरी है। आप जणो अहो भाग्यशाली वे। हाँ। जिको रे आंगणे में सत्संग वे। हाँ। जिको रे घरे भाई सैणों रो आवणो वे। खमा। जिको रे घरे संतों रो पदार्पण वे। खमा। और जिण जगह सत्संग हो जावे। अरे। उठे री धरती पवित्र हो जावे। हाँ। उठे रो पाणी पवित्र हो जावे। अरे। अरे वा गांव वा नगरी पवित्र हो जावे। हाँ। के जल पवित्र थल पवित्र पवित्र ज्यारा गढ़ गांव। गांव। और तुलसी जिणनो घर पवित्र जठे संत करे विश्राम। इतनी ऊंची बताई इण सत्संग ने। अरे। नमो नमो सत री संगत में जिण में जाय हुदरिया। हाँ। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। नमण पद तो आदि काल हूँ बड़ो है। अरे। पण निमी कुण? हाँ। नमे शील संतोष। हाँ। नमे कुलवंती नारी। नारी। नमे तीर कबाण। अरे। नमे गज बैल असवारी। वारी। अरे कंसनी में होनो नमे। अरे। दान दे दातार नमे। नमे। अरे हूको लकड़ अबूझ नर भाग पड़े पण नहीं नमे। हूकोड़े लकड़े नमाजो तीन जगह भागी। अरे। लेकिन नमे नी। कवि केशव जी महाराज हुआ, जोधपुर रे पास में गांव है धवा गांव। अरे। आज सूं 350 वर्ष पहला संत हुआ। खमा। वो आपरी लेखनी में लिखियो। अरे। कि नमे है ज्ञानी गुरुमुखी, नमे को सुतुर सुजान। सुजान। अरे के केसो ना नमे ज्योंरी सिर गठड़ी अभिमान। जिणे अभिमान री पोटकी मुसाईड़ी। हाँ, घमंडाली। वो मिनख कदी नमे नी। और जिके मिनख में अभिमान है, हाँ। घमंड है। खमा। अरे रावण हो। अरे। लंका सोने री। हाँ। और ए शब्दे विद्या निधान हो। खमा। शब्दे सौकड़ी रो राज हो। हाँ। और एड़ो कोई आज दिन तक इण धरती माथे है ज्ञानी पुरुष नहीं हुओ। अरे। लेकिन उन्होंने खाली केवल केवल एक चीज लेन डूब गई। हाँ। खाली उन्होंने अभिमान आ गयो। हाँ, घमंड। इन्हीं तीसे जात है राज, तेज और वंश। वंश। और तीनों ताला जड़ गए वे कौरव, रावण, कंस। और कविजन लिख्यो भी है। अरे। कहवे, तिमिर गयो रवि उगता, कुमति गई गुरु ज्ञान। ज्ञान। और सुमति गई बड़े लोभ से, भाई ज्ञान गयो अभिमान। अभिमान। अगर मो कुमति है, अरे। गुरु महाराज रे हाथ से कोई संतों रे सज्जन पुरुष रे शरणे जाओ, अरे। जणो मोली कुबधा है वा जाती रही। और मिनख रे मो सद्बुद्धि है, अरे। सुमता है। हाँ। अन आप है, अब सद्बुद्धि है, हाँ। अन कोई खोटे री संगत करो नी, हाँ। तो मो सद्बुद्धि जाती रही। और है ज्ञानी है, हाँ। अन बाल भी तो मो अगर अभिमान आ गयो, हाँ, घमंड। तो उनो ज्ञान सब जातो रही। जातो रही। इण वास्ते महात्मा लिख्यो है, अरे। कि नमो हूँ ज्योति स्वरूपी ने, नमो नमो ज्योति स्वरूपी ने, होय इंद्र ओलरिया। ओलरिया। और झिलमिल झिलमिल मेवड़ा बरसे, नमन है जटे जल भरिया। अरे रूंखड़ा वे जको रे मो हुगरे नुगरे रा लखण वे। अरे। आंबो है, हाँ। आंबली है, खमा। दाड़म है, अरे। ए पाकी जणो धरती ओमे लड़ी। नीचा लड़ी। हाँ। अन इंडियो पाकी जणो ऊंचो जाई। आम फळे नीचो लड़े, अरंड ऊंचो जाय। जाय। और सुगरे नुगरे री आ पारका, कवि केशव जी हमजाय। अरे हुगरे नुगरे री बापजी पारका आई जे। अरे। बीजे हुगरे नुगरे माथे कोई एलोण कियोड़ो कोनी। अरे। कोई माथे आइडेंटिटी कार्ड लागोड़ो नी। नी लागोड़ो। भाई ओ हुगरो नो नुगरो है। हुगरो नुगरो एड़ी कोई हताई जुड़ियोड़ी वे, सत्संग जुड़ियोड़ी वे। अरे। अन उन्हें आई जी बतला दे जो कि आओ पधारो सा। हाँ। कि आओ न कहूं करो, बुलाया जणो आया, नहीं तो बेरे में पड़ो। अरे। जणो हमजणो बेटो नुगरो। नुगरो है। क्योंकि डोडो बोली। हाँ, आडो, आडो। आडो बोली। हाँ। अरे गाड़ी माथे नंबर प्लेट वे। अरे। जणो अपन ठा पड़े। हाँ। RJ 19 है तो गाड़ी जोधपुर री। 20 है तो कोटा। 21 है तो नागौर। 22 है तो पाली। 16 है तो जालोर। 15 है तो जैसलमेर। 4 है तो बाड़मेर। 39 है तो बालत्रो। अपन ही ठा पड़े। हाँ। पण हुगरे नुगरे माथे कोई नंबर प्लेट नी लागोड़ी। उन्हें थी बतला दे दो। अति क्रोध कटु वसन दाळिद्र नीस मिलान। मिलान। और सज्जन बैर कुल हीण, ए है खट नुगरे रा एलोण। ए सन नुगरे रा एलोण। हाँ। एक तो री खोड़ो होय। अरे। रियो बळबळ मो मो बटी जी। हाँ, घुटी जी। सेरो काळो पड़ियोड़ो रही। हाँ। सेरे माथे कदी मुस्कान नी वे। अन बोली जणो कुआड़िया फाड़। और गर्मी में 3-3 महीना बेटो हिनोन नी करे। अरे। कने आन परो बेन परो, को भाई साहब हिनोन को कीधो नी? अरे। बेटो कहे शेर हिनोन कदी करता। भले। अन गाम में भलो मिनख होई। अरे। उणु वैर राखी। खमा। और नीस आदमी होई उणो संगत करी। अति क्रोध कटु वसन दाळिद्र नीस मिलान। अरे। और सज्जन वैर कुल हीण, ए है खट नुगरे रा एलोण। तो लिखमीदास जी महाराज के। अरे। आज हूँ 275 वर पहला। खमा। नागौर जिलो है, नागौर जिले में एक गांव है छोटो चनार बुड़की गांव। अरे। जिण गांव रा प्रवीण संत हुआ। अरे। और गृहस्थी संत हुआ। खमा। और ए उंवर घिरे एक संतों रो पदार्पण हुओ, जकरो नाम हो खियाराम जी। अरे। और वे हाचा उपदेश दिया। खमा। और उंवरी दिव्यता जागृत वी। आप जितना भी भक्त मेहमान पधारियोड़ा हो, अरे। सबों रे मो वो प्रकाश है, हाँ। वा दिव्यता है, खमा। वो चांदणो है। हाँ। एक हूरजी उगे जणो कितो चांदणो वे। अरे। एड़ा हजार हूरजी उगे जड़ो हर घट घट रे मो प्रकाश है। अरे। पण वो चांदणो करणो तो हाचे संतों रे चरणे जाणो पड़ी। गुरु महाराज री शब्द री लागी तो वा दिव्यता जागृत वई। लिखमीदास जी री वा दिव्यता जागृत हुई। अरे। लिखमीदास जी महाराज आज जीवन री पहली वाणी लिखी। खमा। के नमो नमो हूँ अन्न देव ने जिनसे ओदर भरिया। भरिया। अरे घणो नमो सही भवन ने सौदिश उजवाळा करिया। पछे अन्न देव ने वार वार नमस्कार है। अपने मारवाड़ में कहवत है, काया पोखीजे काणू अनु। अन्न बिना नहीं काया पोखीजे। अरे। रिपिया मिनखों कने घणे ही। हाँ। मुकेश अंबानी जैड़ा। खमा। अडानी जैड़ा। हाँ। कोई है टाटा, रतन टाटा जैड़ा। अरे। जको रे कने रोज रा कोई करोड़ों रुपया आवे। हाँ। पण वे रोज कोई रुपया थोड़ी खावे। नहीं खाईजे। रुपया खावा रे कोम आवे नी। आवे कोनी। इण वास्ते लिख्यो, भरिया जोने भरम कुण व्यापे, खाली सो खड़बड़िया। खड़बड़िया। अरे भेळा होय भरम प्रो व्यापे, वे नेरा नेरा बिछड़िया। अपने कहवत है मारवाड़ में। अरे। कि भरियोड़ो कदी इजळके नी। आधो वे तो झळके। झळके। ते है कोई है मिनख जन्म ले। हाँ। मो मिनखापणे रा लखण है। हाँ। अरे देवताओं री परीक्षा लेवण गया भृगु ऋषि जी महाराज। अरे। और विष्णु भगवान री छाती माथे लात भाई। हाँ। भगवान विष्णु और पग झाटकिया। अरे। कि थोरा चरण बड़ा कोमल है। अन मारे शरीर रा हाडका करड़ा है। अरे खमिया तो बड़े को भली ओसे को उत्पात। बात। नहीं, खमिया तो बड़े को भली ओसे को उत्पात। अरे। अरे क्या विष्णु का घट गया जब भृगु मारी लात। उन्नीस मर्द के। अरे। बीजो केनी बे तो थापरी मेले। हाँ। अन मुंडे कावळ परो बोले। खमा। अन कोई दो थाप मेल दे, वो मर्द हो जावे? नहीं है महाराज। उन्हें मर्द नहीं के। हाँ। मर्द तो महाराज जके ने के। अरे। के गुण गहे अवगुण तजे। हाँ। हैं, गुण गहे अवगुण तजे, मन का मेटे दर्द। दर्द। अरे मार सके पण मारे नहीं, उनका नाम है मर्द। अरे। मर्द उणने के, मिनख उणने के। हाँ। बीजो धरती माथे मिनख मोकळा ही है। मोकळा है। धरती माथे मिनख घणा, मिनखों तणो सुगाळ। सुगाळ। और जिण मिनख में मिनखपणो, उण मिनखों रो काळ। मिनख मिनख में आंतरो, मिनख मिनख में फेर। फेर। घणा मिनख रती रती, कोई के हवा सेर। हेर। और भेळा हो। हाँ। दो जणा भेळा हो न अगर प्रेम है, मों पेट में भाटा है, हाँ। तो मामलो गड़बड़ है। क्योंकि दो काम हाथे नहीं वे। हाँ। सो रगन गज केहरी, पगे पदम सिरमोड़। मोड़। अरे इतरा भेळा खटे कोनी, प्रीत कपट एक ठोड़। होर न बायदी भेळा रे कोनी। हाँ। कूकड़ो न मिन्नी भेळा नी रे। अरे। हाथी सिंह भेळा नी रे। खमा। अगर प्रेम करणो, हाँ। भले मिनख हूँ करणो, अरे। अन भले भगवान हूँ करणो। खमा। प्रेम करणो न पेट में भाटा राखणा, दोई काम हाथे नी वे। वे कोनी। भरिया ज्योंने भरम कोनी व्यापे, खाली सो खड़बड़िया। अरे। अरे भेळा होय भरम परो व्यापे, नेरा नेरा बिछड़िया। साधु भाई बिना निमण कुण तरिया। बिना पाळ भवसागर भरिया, घणा डूबा थोड़ा तरिया। और बिना पाळलो समुद्र मरतुलोक। अरे। इणमें घणा तो डूबा। हाँ। कोई कोई तरिया है। जिने राम जी रो भजन करियो वे तरिया। हाँ। और वो मरतलोक में वो बिना जल रो समुद्र है। अरे। इणमें आ सत्संग एक नाव है। हाँ। और सत्संग मिल जावे। हाँ। जणो हमजणो जिंदगी रो लेखे रो दिन वही है। हाँ। बाकी री घड़ी सब बर्बाद री। बर्बाद री घड़ी है। हाँ। और जिण दिन सत्संग मिल जावे, अरे। उण दिन हमजणो महात्मा लिख्यो भी है। अरे। कि नाव मिली जिसको जल अंदर, बहु नीर तरे न तरे। तरे। और नारायण जिनके हृदय में, सो खुश कर्म करे न करे। अरे पारसमणि जिनके घर माही, वो धन संस धरे न धरे। धरे। अरे नारायण जिनके हृदय में, सो खुश कर्म करे न करे। अरे पारस रो टुकड़ो घर में वे, अरे। पछे होनो गहणो अडोणो काण और मिले। हाँ। लोह रे खेड़को लगावे, सोनो बण जावे। अरे। इण वास्ते सत्संग ने महान बताई है। अरे। इण वास्ते महात्मा लिख्यो है, बिना पाळ भवसागर भरिया, घणा डूबा थोड़ा तरिया। तरिया। अरे गुरु खीमण माली लिखमो जी बोले, गुरु वसन से उबरिया। उबरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। एक बार बड़े प्रेम सूं जयकारो। और आप जिता भी आज तो हमें घर रे घर है, अठे कई बीजा भगत विराजिया वे देखी भाई, हाँ। महाराज उठे जय बोले कोनी, आपणे अठे आवे जणो रोज जय बोलावे। हाँ, रोजीना। क्योंकि जय में वो फायदो है। अरे। अगर सत्संग में जा खमा। और जय परी बोलो, अरे। तो जितरी बो जय री आवाज जावे, इतरी बो पाप नेड़ो ऊबो रे कोनी। और ए सत्संग में जान जय परी बोलो, अरे। तो बाप जी बहुत मोटो फायदो। हाँ। केड़ो? खमा। ऊंट रो जमारो टल जावे। टले परो। नी तो नी भगवान ब्यार का ऊंट परा बणाया नी। हाँ। तो गरोदनी मुहरी ताणी ने करी जय। हाँ। जय। पछे ऊंट तो अरड़ाटा करी, जय थोड़ी बोली। नी बोलीजे। पछे जय बोलीजे कोनी। और कई फायदा जय हूँ। अरे। आप तो बिराजियोड़ा सत्संग में पाप करो कोनी। खमा। पण पाप तो आई जी यूं ही सड़े, हाँ, क्योंकि अणजाण में। अणजाण में। हाँ। हालो जणो कोई कीड़ियों टाल टाल थोड़ी पो। नी भेजे। कीड़ी तो पग नीचे आई जणो मरी। एड़ो अणजाण में पाप परो चढ़े। अरे। जागण में जान आपरे मुंडे हूँ जय परी बोले, हाँ। तो वो पाप झड़े परो। झड़ जावे। अन झड़न जावे कठे? अरे। बीजो कठे ही को जावे। हाँ। पाड़ लेवणिया घणा आवे, पाड़ नी बैठो, जय नी बोले, उणने मों बड़ जावे हड़प तो। हाँ। हाँ, इण वास्ते सबों निवेदन, एक बार प्रेम सूं जयकारो। बोल श्री बांकल मात की, अपने अपने मात पिता गुरुदेव की, श्री गुरु गोरक्षनाथ जी महाराज की, बोलो सत्य सनातन धर्म की। माँ भगवती, माँ जगदम्बा ने आराध करो, उणने बाद में और ही। हाँ। जगदम्बा जग जोगणी, जगदम्बा जग जोगणी, मैं जपूं तुम्हारो जाप। अखंड माँ दिवला जले तो प्रगट हूँ आप, आप, आप। आप सभी मेहमान भेद भगवान बिराजिया हो, सबने मालूम है कि जितना भी जोगमाया रा माँ जगदम्बा रा शक्तिपीठ है, माँ चामुंडा है, माँ नागणेशी है, माँ करणी है, और जितना भी धरती माँ शक्ति है, शक्तिपीठ बणियोड़ी, वे सब माँ हिंगलाज रा रूप है और सभी माँ पार्वती रा अवतार है। क्योंकि माता उमिया नाम सूं माँ महादेव रे साथे ब्याव होयो। इको कम करो। हेलो। राजा दक्ष प्रजापति, अरे। जेको रे 60 कन्याओं, हाँ। 60 कन्याओं में सबूं बड़ी कन्या ही जेको रो नाम हो माता उमिया। उमिया जी। और माँ उमिया, राजा दक्ष प्रजापति बहुत बड़ो आयोजन राख्यो। अरे। ज्यों मकोन रो मोरत है, ज्यों मारसा बड़ो सुंदर कार्यक्रम राख्यो। अरे। ज्यों बढ़िया राजा दक्ष प्रजापति रे उठे यज्ञ राख्यो। हाँ। उण यज्ञ में सब देवताओं ने आमंत्रित किया। अरे। लेकिन महादेव ने आमंत्रित नहीं किया। अब महादेव ने नहीं बुलाया, जणो महादेव ने पार्वती जी उमिया जी के हालो मारे पीर जाऊं। हाँ। पण देखो बेटी आपरे पीर में अगर नहीं बुलावो वे, हाँ, तो बेटी बिना बुलाए आपरे पीर में जा सके। ऐड़ी कई जगह है, हाँ, जठे आप मिनख ने बिना बुलाए आप जा सको। हाँ। सत्संग में आप बिना बुलाए जा सको। अरे। बेटी आपरे पीर में बिना बुलाए जा सके। माता उमिया जी के मैं तो पीर जाऊं। हाँ। महादेव के आपों ने बुलायो कोनी, आपे तो नी जावो। जणो महादेव आपरा गण भेजिया। खमा। और माता सती उमिया उठे गया। अरे। और उण यज्ञ मंडप में सारा ही देवताओं रा आसन लागोड़ा। हाँ। लेकिन उठे महादेव रो आसन हो कोनी। जणो आप जणो लुगाई हाँ। समाज में, गांव में आपरे घरे धणी ने कदी नेसो देखावणो नी चावे। पतिव्रता लुगाई है, हाँ। आपरे घरे धणी ने कदी ये नीचो देखे भाई, एड़ो मारे घरे धणी, एड़ो कदी नी वे। अरे। वे तो सती उमिया ही। हाँ। सती उमिया आपरे घरे धणी ने अपमानित होता देख, अरे। सती क्रोधित हो गया। खमा। और प्रधान यज्ञ कुंड, उण यज्ञ कुंड रे मों छलांग लगा दी। अरे। और महादेव ने इण बात रो पतो लागो। खमा। महादेव गया और राजा दक्ष प्रजापति रो माथो काट दियो। अरे। और माथो काट और प्रधान यज्ञ कुंड में आप है अध जली वा देह ले। हाँ। इन पीठ रे माथे महादेव है फरणा मोंडिया। अरे। भगवान विष्णु आपरो चक्र हलायो। हाँ। और उण देह रा टुकड़ा हुआ। खमा। और शीश जान पड़ियो पाकिस्तान में गुलिस्तान। अरे। जठे माँ हिंगलाज री शक्तिपीठ बणी। हाँ। और इणु नीचे रो जको भाग पड़ियो गुवाहाटी में कामाख्या माता री शक्तिपीठ बणी। हाँ। और एक महात्मा लिखियो ज्वालामुखी। अरे। और कामाख्या। हाँ। और हिंगलाज। हाँ। और माँ काली। अरे। ये चार जोगमाया री मुख्य शक्तिपीठ है। अरे। और उणने बाद में जितना भी जोगमाया रा रूप है, वे सारा सारा माँ हिंगलाज रा रूप है। हाँ। और राजा जिण टाइम ही हिंगलाज परठवा गया। अरे। और हे राजा वीर विक्रमादित्य। हाँ। और माँ हिंगलाज ने प्रसन्न कर, राजी कर। अरे। और हे ले जावणा चावता उज्जैन। हाँ। और उण टाइम माँ शक्ति के मैं थारे भेळी हालूं। और जिण टाइम सोटण ऊं आगे ढोक रो इलाको आवे, ढोक गांव है। हाँ। और जठे ढोक गांव में अड़ी जंगल में माँ कह्यो कि एक ही शर्त है मारी। हाँ। तू जावे पण पाछल मती फेरजे। हाँ। पाछल फेर दी उणु धके मैं नहीं हालूं। नहीं हालूं। उण टाइम है इणमें जंगल में एकदम ध्यान रह्यो कोनी, दिशा रो ज्ञान रह्यो कोनी। हाँ। और राजा वीर विक्रमादित्य यूं पाछल फेरी। अरे। उण टाइम माँ शक्ति आवाज करी, भाई वाह राजा, इणु आगे मैं नहीं हालूं। मैं सदा थारे साथे रहूंला। हाँ। लेकिन इण जगह ही मैं जणो माँ शक्ति हाँ, ने राजा वीर विक्रमादित्य है अर्ज करे। अरे। प्रार्थना करे। खमा। हे महाराज, अठे है अड़े बीहड़ जंगल में आपरी पूजा अर्चना कुण करे? अरे। जिण टाइम माँ एक है राजपूत जाति में एक जाति है। खमा। भोपा जाति। भोपा। और भोपा जाति भक्त एक है, कंकेड़ी रे नीचे वो बच्चो मिलियो। अरे। जितना भी घर उठे है आज मौजूद, वे सारा है, उणरो परिवार है, वे ज मारी आज ही पूजा अर्चना करे। अरे। एक बार बड़े भाव सूं बहन बोल श्री बांकल मात की। हेलो, अभी आपके सामने माँ वांकल माता का रूप लेकर के भाई रमेश वैष्णव, रमेश वैष्णव पधार जाए, रमेश वैष्णव। शक्ति तू सामर्थ बड़ी और अजब निरालो वेश, थारे आगे झुक गया माँ ब्रह्मा विष्णु महेश, थारे आगे झुक गया माँ ब्रह्मा विष्णु महेश।